तारी खवाबे करे। अरे मनसे। हाँ? अरे टूरी तो बम हे रे। बम? हाँ। भाग रे, भाग रे। अरे इकडे आ रे भाई, इकडे आ। काय रे? इसको क्या फूटने वाला समझा था क्या रे? त का फुसकी बम हे? अरे बोले तो टूरी बहुत सुंदर हे कथंव। ओ। हाँ। मतलब आइटम बम का गोला। गोला। इसे देख कर दिल मेरा डोला। कैसा डोला? डोला, डोला। बने डोला। ए कुकरी नहीं डोला। नहीं डोली? हाँ। मनसे, का? ये टूरी का वाले जानथस? का वाले? ये टूरी पक्का रील बनइया होही। रील बनइया? हाँ। अरे वो कैसे छे? ऐसे मोबाइल ला निकालही। हाँ, का कही जानथस? का कही? पतली कमरिया मोरे। वाह रे, हाय हाय करइया। ओ हाय हाय करइया नो रे। हाँ जी। अरे टूरी कोन ए बताओं? कोन ए? ये टूरी पक्का मंजन बेचइया होही रे। एकर सेती वोट ला ले ला। ओकर बेग करिया करिया। हमला का करना हे? तो हमला टूरा सूरा ला देखना हे। अउ टूरी किरण ला देखना हे। तो चलो। तो चलो। चल दई, मोर बाबूजी तो बोले रहिसे, ट्रेन में उतरबे बेटी, अउ बिजली खंभा कर खड़े रहिबे कहिके, नौकर ला भेज के, नौकर तो कोई डहान दिखाई नहीं देथे। लेकिन बिजली खंभा तो तेरी जाके खड़े रहिथों। मुझसे तो बोले कि ओकर छोटे मालकिन रायपुर से आथे करके, अउ बोले कि स्टेशन में खड़ी रही करके। इही दिखत एक कन टिप टॉप हीरोइन टाइप, का पता इही दाव के लड़की होही, एक बार पूछ ही लेथंव। ए, सुन तो। काय होगे राजा? सुनत हस? सुनो ना। हत रे मायावती, ओ तोला नी कहत रे। का? ओ तोर पाछू वाला कहत हे। आई, ये तो सूरज के आवाज असन लगथे। तैं सूरज तो नहीं होही ना? एक बार देख लेथों। सूरज, तैं? किरण, तैं? तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। मनसे! वो दिन वाले रे, ओ चेटिंग वाले रे, ओ चेटिंग वाले नो रे। त कोन हे जी? ओ मन तो शूटिंग वाले रे। त वसने वाले जी। त सुन ना चौकीदार। वो? अरे वो दिन के दूसरा शूटिंग वाले नहीं क्या? हाँ, वो जी। अउ आज के देखो तो हाँ, लैला में टिप टाप हे। हाँ, ये मन का वाले जानथस? का वाले? लैला में लैला। वाह रे, तू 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 वाले। खाली स्थान के पूर्ति करो कथों जी। ते ये डहान पूर्ति कर। हाँ। मैं आगू कोती पूर्ति करहूँ। तेरे कहीं के टूरी टूरा हो, ये हा। नाक ला निकोल सकते रे। ओए, ठंडा करिए, निकल जाही। सूरज। हाँ किरण। तैं यहाँ का करत हस सूरज? मैं तो दाऊ जी घर नवा नवा नौकर लगे हूँ किरण। का? हाँ किरण। तैं हमर घर नौकर लगे हस? हाँ किरण। तोला अइसे का चीज के कमी हे सूरज? तैं हमर घर नौकर लगे हस? तोला तो पता हे ना किरण, हाँ। कि मोर बाबूजी कोई दाऊ जी से 50,000 कर्जा लिस करके। हाँ सूरज। ओ दाऊ जी तोर बाबूजी किरण। का बात हे सूरज? हाँ किरण, ओ 50,000 कर्जा ला मोर बाबूजी नहीं पटा सकिस किरण, त तोर बाबूजी मोर बाबूजी ला बंदी बना ले किरण। ऐसे नहीं हो सके सूरज। ऐसे होथे किरण, अगर तोला मोर बात में विश्वास नहीं किरण, ते मोला छोड़ सकथस किरण। अइसन झन बोल ना सूरज। तोला मोर बात में तो विश्वास हे ना किरण? हाँ, सूरज। सुनत हस किरण? हाँ। अगर तैं घर तरफ जाबे ना किरण, अउ तुम्हर घर में कोई सियान असन दिखही ना किरण, तैं मोला जरूर बताबे किरण। हो सकथे मोर बाबूजी हो किरण। ठीक हे सूरज, मैं अपन घर जाहूँ, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, तो तोला देख के जरूर बताहूँ सूरज। चल किरण, रास्ता बहुत लंबा हे, तोला जात जात पूरा बात बता दूँ किरण। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। नी राजा री, मोरी आवा नी जवानी राजा री। अभी उमर हवे नदानी राजा री, मोरी आवा नी जवानी राजा री। अभी उमर हवे नदानी राजा री, मोरी आवा नी जवानी राजा री। अभी उमर हवे नदानी राजा री, मोरी आवा नी जवानी राजा री। आँखी गड़ गे बने उमरी मा, दाई ददा गरी रे घरी मा, जन करते अनदानी राजा, आवा नी जवानी गा। ये आँखी गड़ गे बने उमरी मा, दाई ददा गरी रे घरी मा, जन करते अनदानी राजा, आवा नी जवानी गा। अपन मया के मया मा राजा, अपन मया के गेरी मा राजा, मोला फँसाही ना, तैं मोला फँसाही ना। अभी उमर हवे नदानी राजा री, मोरी आवा नी जवानी राजा री। हाँ तो कैमरामैन, जल्दी फोकस करो। ए, डहान, डहान, डहान। फोटो खींच, फोटो। हाँ? फोटो खींच, फोटो। वो डहान वाले कैसे लुका दिस रे? आय? वो कैसे लुका दिस मोर दारी रे? हैं? आय? हैं? फिर सुना था चौकीदार? वो? जल्दी वहां से हटो। जल्दी वहां से हटो। देखे मोर पावर ला। भारी मजा आ गे। फिर आज दौड़ नहीं बता। चल जाबो। चल, चल। चल। सुन ना किरण। हाँ, बाकी सूरज। बाद में घर में पहुंचे किरण। हाँ, सूरज। ले बाय किरण। ले बाय सूरज। अरे मुंशी जी। किरण ते। बाप रे मुंशी। खुशी रह, आबाद रह, हैदराबाद रह, आबाद रह। बाप रे चौकीदार। घर में खुश रे रह। तहूँ खुश रे रह। कहाँ? सेप्टिक में। हाँ? अब्बड़ बस्सात हे। अगरबत्ती धर के घुसा था। किरण। का होगे मुंशी? मोला तोर बर। ओ ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। अरे का होगे चौकीदार? किरण। हाँ? तैं हा मोर बर। दादा चुप। कैसे करथस चौकीदार? का होगे मुंशी? जय भगवान, जय भगवान। लाश नहीं हे कथंव। का चीज गा? बाबा जी, ठुल्लू। लाल चप्पल मोर बैग में हवे गा। बैग में हवे? हाँ। चल मत से जान दे। जान दे, जान दे। रेलगाड़ी छोक छोक। दाऊ जी। हाँ। बोले, किरण आगे दाऊ जी। अरे किरण। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह किरण। किरण बेटी। हाँ बाबूजी। अरे रास्ता में कोई दिक्कत परेशानी तो नहीं आइस किरण? मोला तो कुछ परेशानी नहीं होइस बाबूजी। हाँ किरण। दाऊ जी। हाँ। बेकार परेशानी होइस दाऊ जी। अरे पागल हो। हाँ? अरे तुँहर हाथ ले का अइसे परेशानी होगे रे? दाऊ जी। हाँ। जइसने ट्रेन आइस ना दाऊ जी, वइसने फस फस ले हवा खुल गे दाऊ जी। अरे देखो, कभू ट्रेन ले पंचर होवत देखे हस? हाँ, देखे हँव। चुप। ओ फुस ले बाजिस ते काय? अरे बात वइसे नो हे। त दाऊ जी। जब ट्रेन स्टेशन पहुँचथे ना, पहुँचथे? जब ब्रेक लगाथे, लगाथे। तब ओकर प्रेशर खुलथे रे। अउ ये चौकीदार, ए अभी खुलत हे काय रे? Pressure brake. त बंदे के खून ना हमर बेंजो वाले उड़ा जाही। ओकर समझ चुनी ठाठ ठाठ हो गे रे। पूरा खड़े होगे का रे। सुन किरण बेटी। हाँ बाबूजी। तहूँ ला सफर करके थकान लगे होही। हाँ बाबूजी। अंदर जा बेटी, थोड़ा देर आराम कर ले, ठीक हे? ठीक हे बाबूजी। अब कुछ नाश्ता वगैरह रखा हे, खा लेबे। हाँ बाबूजी। हाँ। अब ये चौकीदार, ओ किरण ला खाए बर तो नाश्ता मिल गे। हाँ। त हमन काला जमाबोन? हमन पास्ता जमाबो। चल एक नान। चल। बाबूजी, ए बाबूजी। हाँ किरण, का बात होगे? बाबूजी, जब ले मैं शहर ले आए ना, हाँ। तब ले मोला घर में एकदम बोर लगे गा। वाह, तैं तो बिल्कुल नादान जइसे बात करथस। अउ तैं जानथस ना हमर घर में का चीज के कमी हे? कुछ चीज के कमी नहीं बाबूजी। तोला इतना ही बोरियस लगत हे ना किरण? हाँ। टीवी ऑन कर ले, थोड़ा देर टाइम पास हो जाही। मैं टीवी नहीं देखूं बाबूजी। वाह किरण। हाँ। अरे काला टीवी देखही रे? नहीं देखे रे, नहीं देखे। अब ए आजकल के लइका मन तो टीवी देखबेच नहीं करे। हाँ। घेरी बेरी मोबाइल ला निकालत हे। अउ वहाँ इंस्टाग्राम देखत हे, इंस्टाग्राम। पूरा पूरा ईटा घुस रहे थे, अभी घुस रहे। अइसने कथे ना जी, अइसने कथे ना, का कथे? आधा ग्राम। का यार? वो? ए मन अभी हमार जोड़ के वो आधा ग्राम के बात करथे रे। वो तिक में ढोलंग जाही जी। हमार का जानतिस ते मोर ददा ठोक डारतिस। तोला इतना ही बोरियस लगत हे किरण? हाँ बाबूजी। टीवी नहीं देखों बोलथस? नहीं देखों बाबूजी। तो तोला कहाँ घूमे के जाए के शौक हे? मोला ना, हमर गार्डन ला, हमर घर ला, एक बार अच्छे से घूम लेते बोलत रहेंव बाबूजी। वाह किरण, तैं तो बहुत अच्छा के बात करे हस किरण। हाँ बाबूजी। अरे साल भर के बाद रायपुर से घर आ हस, तोला गार्डन ही घूमना हे ना किरण? हाँ बाबूजी। तैं तो जानथस, अरे हमर गार्डन में कोन कोन नहीं जाए? इकर गार्डन में कोन कोन जाथे? हाथ उठाओ। मैं जाथों गार्डन। अरे डहान के मन उठा ना। नहीं जाओ। हाँ। अब ये डहान के मन। अब मैं बताऊं, दाऊ के गार्डन में कोन जाथे? ओ बिहने बिहने लोटा वाले मन जाथे वो। सुन किरण बेटी, तोला गार्डन ही जाना हे ना किरण? हाँ बाबूजी। जाए बर तो जाबे किरण, हाँ। लेकिन शाम होए के पहिली घर आ जाबे। ए किरण, का बोलत हों ध्यान दे कि शाम होए के पहिली घर आ जाबे तैं। ठीक हे बाबूजी। हाँ। अरे चौकीदार, ओ किरण तो गार्डन घूमे चल दिस, त हमन कहाँ जाबोन? सुन ना। जाबो कपारी डहर। बारी डहन जाके का करबोन? रमकलिया बरबट्टी तोड़बो। मतलब चाहते नहीं जान। कहाँ जाबो? सुन। सुना। जाबो कभट्टी। मारबो आधी। चल अभी। अरे, लगथे सूरज के बाबूजी ये हे, अइसे लगथे। एक बार सूरज ला बुला लेथों। सूरज, ए सूरज। हाँ किरण। सूरज। हाँ किरण। तैं बोले रहिस ना सूरज, हमर घर में कोई भी सियान असन होही, त देख के बताबे कहिके। हाँ किरण। हमर घर के लास्ट रूम ला देखिस सूरज? नहीं किरण। नहीं दिखिस ना? नहीं किरण। एक झन सियान असन बैठे हे सूरज। चल किरण, मोला बाबूजी से मिले के बहुत इच्छा होथे किरण। ले चल किरण। सूरज। हाँ किरण। सियान इही हरे सूरज। वही तो मोर बाबूजी किरण। तोर बाबूजी हरे? हाँ किरण। जा मिल ले सूरज। बाबूजी, बाबूजी। मैं तो सूरज हूँ बाबूजी। सूरज! हाँ बाबूजी। ते यहाँ से चले जा बेटा, ते यहाँ से चले जा सूरज। नहीं बाबूजी, मैं माँ ला वादा करके हूँ कि आप ला जरूर साथ मिलहूँ बाबूजी। नहीं बेटा, ते जो भी काम करबे, देख सुन के कर लेबे सूरज। किरण। हाँ सूरज। तैं बोले रहेस ना कि सात जनम तक मोर साथ निभाहूँ करके। हाँ सूरज। तोर परीक्षा घड़ी आ गे किरण। ते मोला अइसे का परीक्षा देथस सूरज? तोला मोर साथ मोर घर चलना पड़ही किरण। हाँ। हाँ किरण, जब तक तोर बाबूजी ला एहसास नहीं कि अपन से बिछड़ के रहना का होथे, तब तक मोर बाबूजी ला नहीं छोड़ सक किरण। सही कहाथस सूरज। ते मोर साथ आए बर तो तैयार हस ना किरण? सूरज। ले चल किरण। यही हमर छोटे से कुटिया किरण। तुम्हार घर तो बहुत सुंदर हे सूरज। ले किरण, तैं बाहर में इंतजार कर। हाँ। मैं माँ ला मिल के आथंव किरण। हाँ सूरज। माँ, ए माँ। अई आगेस बेटा। हाँ माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह गा। का सूरज? हाँ माँ। तैं तो तोर बाबूजी ला लानहूँ त घर में हूँ कहे रे बेटा। तोर बाबूजी कैसे नजर में नहीं दिखे गा? मैं तो बाबूजी ला नहीं लाने हँव माँ। अई, तैं तोर बाबूजी ला नहीं लाने हँव कथस? तोर साथ तो दू झन आइन तैसे लागिस हे बेटा। मैं एक झन लड़की ला धर के लाए हँव माँ। काकर घर टूरी ला धर के लाने हस रे पागल? जैसे वो टूरी मोर घर में लाने तैसे मोर घर ले निकल। मैं लड़की से मया करथंव माँ। लड़की से मया करथंव कहि कहाथस? हाँ माँ। तोर पढ़ाई लिखाई में 50,000 कर्जा करे हँव बेटा। का टूरी सन मया करके कर्जा करे हँव गा? तब टूरी धर के लाने हस। वहाँ तक तो ठीक हे बेटा, लेकिन तैं काकर घर टूरी ला धर के लाने होबे गा? ओ लखे माँ, वो तो दाऊ जी के लड़की हे माँ। दाऊ के लड़की ला माँ। तैं अच्छा नहीं करे बेटा। किसी का सगा नहीं, तैं मोला गलत समझे। पाँव बड़ा कांटा चक्कर में। नेह लगाए राजा घर मा, हमला तैं मरवा। तैं हमला जीते जियत मरवा डारे बेटा। नहीं माँ। तैं अच्छा नहीं करे सूरज। नहीं माँ। आज 50,000 पैसा खातिर तोर बाबू ला बंदी बना के रखिस। तैं ओकर टूरी ला घर में धर के लाने, हमला जान से मार डारे। नहीं माँ, वो लड़की मोर साथ दे बर आहे माँ। अगर तोला मोर बात में विश्वास नहीं माँ, ओकर से पूछ सकथस माँ। वो लड़की ला बलाए का भाखा पूछ लो। किरण, ए मोर माँ किरण। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। का सूरज कहाथे सही बात हरे या? हाँ माँ, मैं सूरज के साथ दे बर आए हँव माँ। साथ दे बर आए हस त ठीक हे, लेकिन तोर का नाम हे बेटी? मोर नाम किरण हे माँ। किरण। हाँ माँ। चल किरण, भीतरी नान, तोला अपन घर में बेटी बरोबर रखहूँ किरण।